बात हे? आज कहाँ फेर बन ठन के जावत हस रे? ओ दाऊ के टूरा नरेश नहीं हे? हाँ। ओकरे बिहाव म जात हूँ। अबे शरम कर रे साले, तोर ले छोटे छोटे टूरा मन के दू दू चार चार लइका हो गे। पंडित ला 11-11 रुपया दे दे कहत हों यार, रात दिन घुमाथे। फेर जात हों पंडित करा, पूरा क्रिया करके आहूँ। ये देख, तोरे राशिफल ला पढ़त रहेंव, फेर मांगलिक कार्य में बाधा लिखा हे। का देखों, का देखों? जब भी आथों, दक्षिणा 11 रुपया दे के जाथों। काय हर बार 11 रुपया दे के जाथस? काय आथे आजकल महंगाई जमाना में 11 रुपया में? अरे बेटा, कम से कम 80 रुपया से शुरुआत कर, समझत हस ना? हाँ, मैं 111 रुपया दूँ, फिक्स कर। ऐसे? हाँ। चल ठीक हे। हाँ। त बेटा, ये लड़की तोरे लइक हवय। दिखा, दिखा। बहुत एक नंबर खूबसूरत। हाँ? एकर तो 11,000 रुपया दिहूँ महाराज, मोर संग बिहाव लगा दे एकर। ये समझ लो, ये लड़की आपके होगे जजमान। ठीक हे महाराज। महाराज मोर। तोर का होही बे, खतकुरा गतर के, 111 रुपया ले दे के निकलत हे अउ मोर मोर करत हे, चल भाग इहाँ ले। कैसे पंडित? ओ बोचकू टूरा अपन बिहाव लगवाए बर 4 महीना ले तोर चक्कर काटत हे, अउ फेर बहुत पैसा लूटेस ते ओकर से। फेर अब बोचकू करा ते पैसा मांगेस, त तोर राम नाम सत्य हो जाही। हाँ, अउ सुन, 8 दिन के अंदर में ओकर बिहाव हो जाना चाहिए, नहीं ते तोर मोर खटिया रेंग जाही, ई कहना चाहत हव ना। लल्लू बेटा, लल्लू बेटा, मैं कहत रहेंव, बिहाव कर ले बेटा, कहत रहेंव। जब अतना मिनती करत हस, त ठीक हे बे, बिहाव कर लेथंव। फेर मोर एक शर्त हे। का शर्त हे बेटा? काली जो टूरी के फोटो दिखात रहेस नी, हाँ। जो टूरा छीन ले रहिस हे, हाँ। मैं ओकरे संग बिहाव करहूँ। ला ला ला, ला ला ला। अब देखबे मोर तीखा कमाल। बार बार जो खाही, अब्बड़ मजा पाही। वैसे तोर का नाम हे वो? मोर नाम? चंपा। चंपा, ई लड़का हरे तोर बर। मैं ह ना बोचकू सन बिहाव करहूँ। घुत ते ह, घुत, बतात हँव एला। कैसे रे? हैं? का खवा रहे रे? का खवा रहे रे? का खवा रहे? झन मार ना बाबू, बोचकू ला। पूरा रोहू बहू हो गे। तोर बारा ल बजा दूँ साले। तोर सात पुरखा पानी रिको दूँ साले। चल टूरी घर चल, चल। ए महाराज, घुस। मोर दशा ठीक नहीं चलत का महाराज? हे भगवान, दू-चार दिन में मोर अकाल मृत्यु निश्चित हे, तइसे लगत हे भगवान। बोचकू के बिहाव लगावत लगावत बोचा गेंव। अब कैसे करूँ भगवान? हे बजरंग बली महाराज, जोड़ा नरियर चढ़ाहूँ महाराज, मोला बचा लो भगवान। भूत, भूत, भूत आ गे। अरे महाराज, मैं हूँ, मैं बोचकू। अरे आँखी खोल, मोर से बात कर। बोचकू बेटा, अइसने मत डरवाय कर बेटा, अभीचे मोर धोती गिल्ला हो जाय रहितिस रे। अरे तोर धोती के गिल्ला होके तोला चिंता हे, मोर जिनगी तितिर बितिर हो गे, तेकर चिंता नहीं हे। तोर नहीं, अभी तो मैं अपने जिनगी ला बचाय बर भगवान ला सुमरत रहेंव बोचकू। मोरे जिनगी के नहीं हे ठिकाना, लहर गंगा, ले लेतेंव जोड़ी लहर गंगा, ले लेतेंव रे। महाराज, जब तक ते चंपा सन बिहाव नहीं लगवाबे, तोर गंगा का, तोला तरिया डबरी कूद के मरन नहीं देंव। तैं तो मोला नहीं मरन देबे, फेर तोर ददा मोर सपना म आके टोंटा ल चपक के मारहूँ कहिके अल्टीमेटम दे के गे हे बेटा। हाँ, तोला यही कहे रहिस ना, हाँ। कि महाराज, मोर बोचकू बेटा सन, चंपा सन बिहाव नहीं करवाबे, तोर गला ल मसकहूँ, यही बात नहीं? हाँ, हाँ, अइसनेच कहे रहिस बेटा। फेर तोला कैसे मालूम रे? अरे महाराज, मोर ददा ह ना भूत बन के अइसने भटकत रहिथे, अउ मोर तो रोज गोठ बात होते रहिथे। अउ सुन ना, तोला मरना नहीं हे ना? नहीं। नहीं मरना ना? हाँ। त चंपा सन मोर बिहाव करवा दे, नहीं तो 2 दिन बाद भूत बन के आहूँ अउ तोर राम नाम सत्य कर दूँ। इही कहे रहिस मोर ददा। हाँ, बेटा, अइसनेच कहे रहिस रे। अइसने कहे रिहिसे। फेर मैं तो अपन डाहर ले सरी रसी बसी ग्रह नक्षत्र ला फिट कर डरे रहेंव बेटा। गड़बड़ तो तोरे डाहर ले होइस रे परलोकिया। त मैं का गड़बड़ करे हंव? अरे, तहीं त अपन होवइया ससुर ला मार मुठा भर भर के, भर भर के मिर्ची पाउडर ला खवाए हस। ओकर सेती ओकर पेट गड़बड़ होगे, ओती पेट गड़बड़ होगे, एती प्लान गड़बड़ होगे। मैं कुछु नइ जानंव महाराज, कइसनो भी करके चंपा सन मोर बिहाव करवा, अउ तोला बिहाव करवाएच ला पड़ही। अगर नइ करवाबे ना महाराज, तोरे घर में, तोरे यहाँ के डोरी में, तोरे यहाँ के ओ पिल्लर में फांसी लगा के मर जाहूं, अउ भूत बन के मैं आहूं, समझे, तोला मारे बर। ले मैं जात हंव, दिमाग खराब कर दे हस। ए दादा, ए भगवान, अब मोर स्थिति त अइसे होगे, ए डहर कुआं, ए डहर खाई। चल रे महाराज, बीच के कोनो रास्ता निकालेच ला लगही। हे बजरंग बली महाराज, कुछु तो रास्ता देखा प्रभु, हे बजरंग बली महाराज। अरे जयराम दाऊ जी। आओ, आओ, बइठो महाराज जी, बइठो। अउ का हाल चाल हे दाऊ जी? मोला देखे बर आए हस ना कि मैं मर गेंव कि जियत हंव? तो बने देख, मैं अभी भी जियत हंव। अरे जेन ला देखबे तेन ला खाली मरेच मरेच के बात करथव भाई। अरे गुस्सा ल खखार के थूक दव भाई। काकर मुंह में थूकों? वो साले बोचकू के? अरे मोर कहे के मतलब अइसे हे दाऊ, जेन होगे तेला भुला जाव। अउ मैं तो कहिथंव चंपा अउ बोचकू के बिहाव ल बढ़िया कर दव, इही में सबके भलाई हे, अउ खासकर मोर। एमे काकर बुराई हे, काकर भलाई हे, एकर से मोला कोई मतलब नइ हे। अउ खबरदार महाराज जी, वो दू कौड़ी के बोचकू के आप मन सिफारिश करे होते, वो साले गुपचुप बेचइया के सिफारिश करत हव। ना जाने वो दिन मोला गुपचुप में अइसे का मिला के खवा दिस कि लोटा धर के बस अवई जवई, अवई जवई कि दौड़ाईच बूता मोर चले हे। ले दे के मैं अभी बांचे हंव। अब बाची गे हव दाऊ जी, त लगे हाथ कन्यादान करके पुन कमा लव कहिथंव। अइसे भी चंपा अउ बोचकू एक दूसर ला पसंद करथे। अरे छोड़ महाराज जी ओला। हाँ। ये फोटो देख, चिन्हत हव महाराज जी? हाँ, हाँ। ये तोरेच देखाय लड़का ए। हाँ। ये लड़का मोला अड़बड़ पसंद हे भाई। हाँ। जे दक्षिणा में 11,000 रुपया खस ले निकाल के तोला दे सकत हे, हाँ। तो सोचो महाराज जी, सोच, वो मोर बेटी चंपा के लिए का नइ कर सके? अरे देहूं कहे रिहिस रे भइया, दे दुआय नइ हे पूरा अभी। त दे दिही ना भाई, एकर संग में अपन बेटी चंपा के बिहाव ला फिक्स कर दे हंव। कहाँ करोड़पति दमांद अउ कहाँ तोर वो दू कौड़ी के रोड छाप गुपचुप बेचने वाला बोचकू। अइसे अन्याय झन करव दाऊ जी, मोर जिंदगी के सवाल हे। मोर कहे के मतलब बोचकू के जिंदगी के सवाल हे। ओह आके कहे, अगर चंपा संग ओकर बिहाव नइ होइस, त मोरे घर म, मोरे रस्सी म, मोरे मेर म, मोरे आगू म फांसी लगा के मर जाहूं कहे दाऊ जी। अरे वो काल के मरइया आज मर जाय, ओकर से मोला कोई फरक नइ पड़े। अब ते अपन घर जा। अउ हाँ सुन महाराज जी, दुबारा फेर ना अइसन रोड छाप गुपचुप बेचइया वो बोचकू फोचकू के नहीं सिफारिश लेके मोर तक आए के तोला कोई जरूरत नइ हे। अब ते जा, अब ये फोटो ल दे मोला। हाँ, ठीक हे, जय राम। हे भगवान, कृपा करो। हे भगवान, का होही मोर जिंदगी के? एक डहर कुआं, एक डहर खाई, कइसे फंसा देस भगवान? ए मरी मसान। अब मोला चारों डहर भूत परेत दिखत हे। अब का करंव, कइसे करंव? का होगे महाराज? जुआ में हारे जुआरी कस मुंह ल ओथरा के बइठे हस, का होगे? मैं जुआ के दांव ल नइ हारे हंव बोचकू, तोर मोर दोनों के जिंदगी के दांव ल हार के आवत हंव। कइसे दोखहा कस गोठियाथस महाराज? अरे तोर मुंह सुप सुप बोले नइ आय। मैं कुछु नइ जानंव। मोर बिहाव का होइस तेला बता। ए बेटा बोचकू, ए जनम में त चंपा तोला नइ मिल सके रे। काबर ओकर ददा ल मैं बहुत समझा के देख चुके हंव। ओला रोडपति नहीं, करोड़पति दमांद चाही। इतना घेक्खर हे, इतना घेक्खर हे। अब तैं एक काम कर, ए चंपा ला गोली मार। मैं तोर बर गुलाब, चमेली, मोंगरा, जइसे कहिबे सब टूरी तोर बर ला दूहूं। सुन ना, हाँ। ये सब फूल मन ला ना, ते अपन अर्थी बर सजा के रख। हाँ। मोला चंपा चाहिए, चंपा। सुन ना बेटा। हाँ। मोर एक ठन बिनती मानबे का कहिथंव? का? तोर ददा संग तो तोर भेंट मुलाकात होत रहिथे, भूत संग। हाँ। हैं? हाँ। त एक कनिक ओला बोल देतेस अपन ददा ला, माने भूत ला, दाऊ मेर चल देतिस, जइसे मोर मेर आथे, मोला चमकाथे। अब ते सही पता बताएस। हाँ। अभी तक साले मोर दिमाग पूर नइ परत हे। हाँ। अब चिट्ठी नहीं, सही पथ म जाही। ये ठीक है महाराज, मैं जात हूँ, हैं? एक कनिक बोल देबे बेटा। हाँ। तोर ददा ला। हाँ। दाऊ मेर चल दिही, आजेच रात के भेज देबे। हाँ, हाँ, ठीक है महाराज। हाँ, हाँ, जय राम जी की। जय राम। हाँ, अब होही, अब मोर काम बनही। अब दाऊ ल पता चलही साले ला, मरही मसान का होथे, अब कइसे चंपा के बिहाव बोचकू संग नहीं होही। अब देखता हूँ। दाऊ के औलाद, मोर बोचकू बेटा ओती तड़फाथे, अउ ते चैन के नी सुतत हस। उठ बे। भूत, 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 बचाओ, बचाओ। भूत, भूत, ते कोन अस बाबा? अब केदे डहर ले खुसरे? मैं बोचकू के मरे हुए ददा के भूत हूँ। बने चिन्ह ले रहा। भूत मन कहूँचो भी बुलक के आ जाथे, समझे? मरन दे तो ओसने दिखत हे भूत बाबा। फेर तुमन इहाँ काबर आय हो? काबर कि मोर बहू चंपा तोर घर में बहुत तकलीफ से हे, अउ मोर बोचकू बेटा सन ओकर सन बिहाव नी होन देथस। एकर सेती मैं तोला मसके बर आय हूँ। कहाँ हे तोर नरी हा? मोर नरी झन मसका भूत बाबा, मैं अपन बेटी चंपा के बिहाव ला ओ बोचकू संग करे बर तैयार हूँ। मोला माफी दे दो भूत बाबा। माफी एके शर्त मिलही, होत बिहनिया ते महाराज करा जाबे अउ बोचकू के लगिन ला लगवा के आबे, तभे मिलही माफी, समझे? मंजूर हे भूत बाबा, मोला मंजूर हे, मैं होत बिहनिया महाराज कर चले जाहूँ। ठीक हे, मैं जात हूँ। बेहोश हो जा। साले बेहोश हो जा, नहीं तो गला मसक दूँ। हो बेहोश। कहाँ गायब हो गे हे भगवान? हे बजरंग बली, हे महाराज, मैं आथों बिहने कुन महाराज। महाराज, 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 मोला बचा लेव महाराज। अरे, बैठ, बैठ, बैठ। मोला बचा लेव महाराज। अरे, का हो गे जजमान? अरे, काला बताओं महाराज, मैं भारी परेशान हूँ, मोला बचा लो महाराज। अरे, तब परेशानी ले बताबे, तब तो बचाहूँ रे भाई। अरे, काला बताओं, रात के वो बोचकू के ददा आय रिहिस साले हा। बोचकू के ददा आय रिहिस हे? हाँ। ओला त मरे कई साल हो गे गा, कहाँ वो आही बेचारा? अरे महूँ जान डरेंव ददा, वो मर गे, ओकर भूत आय रिहिस साले हा। भूत आय रिहिस कहत हे, बात बन गे। हाँ, त का कहत रिहिस हे? अरे मोला भारी भारी रात भर परेशान करे, गला ल मसक दूँ, तोला मुसेट के मार डारहूँ। एक दिन में परेशान हो गे। अब मैं साले कई दिन ले भुगतत हों, तेला मैं जानूँ। हाँ, त अउ का कहत रिहिस हे? अरे वो भूत हा कहत हे, मोर बेटी चंपा के बिहाव ला ओकर टूरा बोचकू संग करे ल कहत हे। त ठीक तो कहत रिहिस हे, कर दे ना गा, मैं तो खुद कहत हूँ तोला। ओ बिचारी मन के बिहाव कर दे, प्यार करथे एक दूसर मन ला कहिके। तहूँ बड़ा विचित्र हस महाराज। तोला मोला समस्या से बाहर निकालही कहिके तोर करा आय हों, त तहूँ बिहाव कर दे, बिहाव कर दे कथस। देख दाऊ, ते हा आज भी उही पुराना ख्यालात के आदमी हस ते हा। अरे कहाँ के जमाना अब कहाँ आ गे हे? ऊंच नीच, भेदभाव, जाति पाति सब खतम हो गे दाऊ। अब दोनों झन लइका मन प्यार करथे एक दूसर से, बिहाव कर दे गा, मोर बात ला मान ते हा। अरे बिहाव मैं नी कर सकों महाराज, ते मोर भावना ल बिल्कुल समझबे नी करत हस महाराज। अरे तैं ह नहीं समझत हस, उमन दोनों झन प्यार करथे, बिहाव करबो कहथे, ऊपर ले वो ओकर ददा घलोक पहुंच गे तोर मिरन, त कर दे ना, अउ का चारा हे गा? अरे वो बात नहीं हे ददा, मैं ओकर बिहाव कर ही नहीं सकूं। अरे त काबर नहीं कर सकस गा? अरे त मैं कइसे बताऊं महाराज, इही बोचकू के डर में भगा उड़ा झन जाए, गांव में बेइज्जती झन हो जाए कहिके, परन दिन नागपुर जाके मोर बेटी चंपा के बिहाव ला जयमाला करके आ गे हंव। अब तिही बता महाराज, ये कइसे हो सकत हे? डबल ओकर बिहाव मैं कइसे करंव? अरे बाप रे, परन दिन जयमाला शादी हो गे? हाँ। चंपा के? हाँ। ए बाप रे, ये साले मसान फेर मोर डहर आही। ये तो बड़ा अलहन कर दे जजमान, बड़ा अलहन कर दे दाऊ। अब कइसे करबो? अब तिही बता महाराज, मैं कइसे करंव? अरे, तैं तो बहुत बड़े समस्या ला दे दाऊ। तैं ये काय अलहन कर देस कहिथंव मैं हा। अब वो साले मरी मसान महूं ल नइ बचावय। का दाऊ, तैं अइसे बूता काबर करेस गा? महाराज, महाराज, पाय लागी महाराज, पाय लागी। हाँ, खुश रह, खुश रह। काय? महाराज, मैं पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण चारों मुड़ा घूम के आ गे हंव महाराज, फेर मोर बेटी के बिहाव नइ होवत हे महाराज। मैं आप मन के अब्बड़ नाम सुने हंव, त आपके पास आय हंव महाराज, मोर बेटी के बिहाव करा दे महाराज, मोर बेटी के बिहाव करा दे। बिहाव? हाँ। ये साले एक ठन बिहाव बरोबर होवत नइ हे, अउ तैं बिहाव करे के बात करे बर आ गे हस। चल जा, अभी टाइम नइ हे मोर मेर, जा। महाराज, मोर कोनो फरमाइश नइ हे महाराज, जइसन होय, मोला कनवा, खोरवा, लंगड़ा, लुलवा, कोंदा, भैरा, कुछ भी होय चलही महाराज, फेर मोर बेटी के बिहाव करा दे महाराज, मोर बेटी के बिहाव करा दे। अरे यार, का नाम हे तोर बेटी के? मोर बेटी के नाम चंपा हे महाराज। चंपा? चंपा? हाँ, देखा, फोटो धरे हस का? हाँ, हाँ, हाँ। देखा। ये ना महाराज। हाँ, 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 हो जाही। हो जाही? चंपा नाम हे ना? हाँ, हाँ। हाँ, हो जाही। हो जाही। ये समझ जा, तोर बेटी के बिहाव लग गे। लग गे। अब तैं जा, खुशी खुशी से पूरा तैयारी कर। अच्छा, हैं? अच्छा। हाँ, हाँ, जा, जा, जा बेटा। पाँव परत हंव महाराज, हाँ, जा, पाँव परत हंव। जा, जा, खुश रह। अब ए खुश रही, अब हम खुश रहिबो। चंपा के बिहाव बोचकू संग होके रही। ये समस्या के समाधान हो गे। हो गे। ओला चंपा चाही, मतलब ओला चंपा दे दे। ले जा, अब तो जल्दी जा। हाँ, हाँ, महूं ला एकर घर जाना हे, बातचीत करना हे, लड़की ल देखना हे। ले ठीक हे महाराज, जात हंव। जा। पाय लागी महाराज। जा, जा, खुश रह। जय हो, जय हो। जा, जय भगवान। चंपा। आई, आव महाराज, आव, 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 आव। पाय लागी महाराज। खुश रह, खुश रह बेटी। तोर बाबू हा गे रिहिस मोर मेर, तोर बिहाव के बात करे बर, तो ग्रह दशा वगैरह ला देखे हंव, ओ हिसाब से सब ठीक अपन अपन जगह में बइठे हे। अब कृपा एके जगह रुके हे, ओखर लिए तोला एके काम करना हे। ए बोचकू गुपचुप वाला हे नी, बस ओखर मेर जाना हे, अउ एक दिन में कम से कम 15 गुपचुप, 20 गुपचुप, जो भी तोर से हो सके, तोला रोज खाना हे। बस ओखर बाद देखबे, कृपा आना चालू हो जाही, यानी कि तोर बिहाव फिट हो जाही। आप मन के कृपा हे महाराज। ठीक हे, ठीक हे, ले खुश रह बेटी, जल्दी बिहाव हे। हैं? ले ठीक हे, अभी जात हंव, जल्दी में। लगथे साले, ए जनम में मोर बिहाव होबे नइ करही। महाराज ला बोलो, कुछ नइ करत हे। का बतावंव, लगथे मोर बाप ला फिर से भेजे पड़ही, ये दुनों जोकर अइसने लगत हे। का बतावंव? बेटा बोचकू। ज्यादा चढ़ा मत। हाँ। का काम बर आए तेला बता। अरे एकदम बहुत बड़े खुशखबरी हे बेटा तोर लिए। का? अरे जो तोर चंपा संग बिहाव करे के सपना रहिस ना, हाँ। वो लगभग समझ जा पूरा हो गे। अइसे का? हाँ। ओकर ददा मान गे? हाँ? ओकर ददा? अरे ओकर ददा के ददा के ददा मान गे। फेर सुन ना बेटा। काय? तोर ददा ल कनिक समझा देबे रे। अब वो मत जाही उहाँ बेटा। नइ भेजंव। नइ जाय ना? हाँ। बने समझा देबे बेटा। फेर ना, तोर ग्रह दशा के हिसाब से बतात हंव भाई, हाँ। तोर बिहाव 21 दिन बादे हो सकही बेटा, ओकर पहिली नइ होय। काबर? 21 दिन दम धरे लगही मतलब। 21 दिन बाद? हाँ। ले, मैं ओला चला लूं। हे ना? हाँ। अउ एक ठन अउ बात आथे, हाँ। ग्रह दशा के हिसाब से मैं बतात हंव, जेला देखे हंव तेला, हाँ। कि लड़की के तोला ना अभी परछाई ला भी नइ छूना हे। हाँ। 21 दिन तक हाँ। ओखर से मिलना जुलना तो दूर के बात। हाँ। अउ 21 दिन बाद पूरा बर बिहाव होगे, हाँ। तोर घर में आगे, हाँ। त सुहाग रात के दिन ही तैं ओला देख सकथस बेटा, ओखर पहिली मत देखबे, नइ तो हो जाही घोर अलहन। ए साले फंस गेंव मैं। एला अब तैं देख ले। पक्का हे महाराज, मैं सुहाग रात के ही दिन देखहूं, एकर ले पहिली नइ देखंव। बिल्कुल ना, हाँ। बिल्कुल कोशिश मत करबे। हाँ। ओकर छांव तक ला नइ खुंदना हे। आय? तोर बहुत बहुत धन्यवाद बेटा। हाँ। अउ तोर ददा के भी बहुत बहुत धन्यवाद रे। आय? एके बार गीत ताल देख कइसे मान गे दाऊ। हाँ। आय? ई बुता ल पहिली कर लेते त का जातिस। अतका दिन ले साले मैं नइ भोगते रहितेंव। ठीक हे बेटा, मैं जात हंव। बहुत बहुत धन्यवाद। ले पाँव परंव महाराज। अउ तोर ददा मिलही नहीं, हाँ। त ओला एकदम कानो कान चेता देबे ना। हाँ। अब वो मोरो घर मत आवे ददा, अउ दाऊ घर घलोक मत जावे। ओ ककरो घर नइ जाय। ठीक हे बेटा, हाँ। मैं जात हंव। हाँ। हाँ। हाय मोर चंपा। ए गुपचुप ला खा ले। कइसे लगत हे वो? मस्त बनात हों ना? गुपचुप के का बतावँव, बोचकू के गुपचुप जबरदस्त रहिथे। डार्लिंग, एक ठो अउ खा ले चंपा। आह, गुतुर गुतुर लगत हे। बने बने लगत हे ना चंपा? हाँ, ए ले चंपा, एक ठो अउ खा ले ना चंपा। आहा, ते खाथस ते कतना सुंदर दिखथस ओ चंपा। हाँ। भइगे ना मोर बोचकू, फेर कतेक ला खवाबे? ए, ते कोन हस वो? अतका बेर ले 15 ठन गुपचुप ला खवा डरे। I love you जानू, ए मोर चंपा, I love you. अइसे कहि कहि के अब बोलथस कोन ए कहिके? मैं ही तो तोर चंपा। ए, ते ओ चंपा नो हस, मोर चंपा दूसरा हे, ते भाग इहाँ ले। चल। अरे, कहाँ कहाँ चुचू के साले? ए बोचकू कइसे कर दिस? भैंसी मोटी नहीं तो आगे खाए बर। मोर जानू जान कहिके। ले गुपचुप, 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 गुपचुप। ए बोचकू के गुपचुप ठेला हे, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। साले कहाँ लागे रे गुपचुप? चंपा। नहीं, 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 नहीं। ए मोर चंपा, तोला पाए बर का का उदिम करे हों वो? ते मिलबे कहिके गुपचुप ठेला खोले हों। तोर ददा से मार खाए हों। गाँव वाला मन घलो मारिस। अउ तो अउ मोर मरे बाप हे, तेकर भूत बन के तोर ददा अउ महाराज ला डरवाए हों। तब ले देख मिले ते, समझे? ए, चंपा, कइसे ते मोटा गेस वो? अच्छा, अब एक ही दिन ले ठड़ा रेहेस, त घर में बइठे बइठे खा खा के मोटा गेस ना? अउ आधा खुद से मोटा गेस ना? ए चंपा, अब्बड़ दिन हो गे वो, तोर चैनल नइ देखे हों ईमान से। दिखा दे चंपा। चंपा ते। हाय मोर बोचकू। ते यहाँ कइसे आ गेस? महाराज तो कहे रहिसे, हाँ। ओ बोचकू के गुपचुप ठेला में जाबे अउ 21 दिन ले गुपचुप खाबे, तभी तो तोला पाए हँव।